जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन म आगू बाढ़बो। सूर्य उपासना के परब के रूप म मनाए जाए वाला मकर संक्रांति के परब 14 जनवरी के मनाए जाथे। मकर संक्रांति परब के लोगन मन ल घलो साल भर अगोरा रहिथे। संक्रांति के दिन तिल अउ गुड़ के लड्डू अउ दान धर्म के घलो विशेष महत्व माने गए हे। मकर संक्रांति के दिन पवित्र नदी म स्नान अउ दान के विशेष महत्व हे। ज्योतिष गणना के अनुसार जब सूर्य मकर राशि म प्रवेश करथे, त एही सब प्रक्रिया ला मकर संक्रांति के नाव ले जाने जाथे। मकर संक्रांति म सूर्य प्रवेश के विशेष महत्व हे। ए बछर मकर संक्रांति कई मायने म विशेष हवय। मकर संक्रांति के हमार हिंदू धर्म म विशेष महत्व हे, जेन ल हमन स्नान दान करके मनाथन अउ मेला के रूप म भी हमार छत्तीसगढ़ म एला मनाथे। अउ ओ दिन तिल के दान, गुड़ के दान, ऐसे गरम चीज, उष्ण चीज ल दान करे के नियम हे। अउ विशेष महत्व स्नान के हे कि ओ दिन सूर्य धनु राशि ला छोड़ करके मकर राशि में प्रवेश करथे अउ ओ दिन स्नान दान करे के बहुत महत्व हे। तीर्थ में जाके या प्रयागराज या अन्य क्षेत्र में जा करके सब स्नान करथे अउ स्नान करके दान करे के बाद वो दिन हमन मकर संक्रांति मनाथन। अउ जेन अलग-अलग नाम से भी जाने जाथे, कहीं एला उत्तरायण के नाम से जानथे, कहीं खिचड़ी के नाम से जानथे, कहीं पोंगल के नाम से जाने जाथे अउ हमारे यहाँ एला मकर संक्रांति के रूप में जाने जाथे। जेन ह जनवरी महीना के 14 या 15 तारीख के हर साल आए के रहिथे। कोनो दारी 14 के मनाथे, कोनो दारी 15 के। तो ए बार 14 तारीख के हे, जेन ह 8 बज के कुछ मिनट म मकर राशि ह सूर्य म प्रवेश करही अउ वो दिन मकर संक्रांति हमन ल मनाना हे। मकर संक्रांति म सूर्योदय के पहिली स्नान अउ सूर्य ल अर्घ देहे के घलो मान्यता हे। अइसे माने जाथे कि मकर संक्रांति ले दिन ह तिल-तिल करके बड़े होथे अउ जाड़ म कमी आथे। संक्रांति के परब ल किसानी अउ सामाजिक स्तर म घलो मनाए के परंपरा स्थानीय परिवेश म देखे जाथे। मकर संक्रांति के तिहार ला हमन छत्तीसगढ़ म तिल संक्रांति भी कथन। तो तिल संक्रांति के जो त्योहार हे, तेन हर छत्तीसगढ़ भर म नहीं, पूरा भारतवर्ष म अलग-अलग नाम से मनाए जाथे। कोहो एला आसाम में हे तो बिहू कथे, तो कोहो एला लोहड़ी कथे, लोहड़ी पंजाब में मनाथे। तो ए प्रकार से अभी एक प्रकार से नया फसल आए के उत्सव हे। छत्तीसगढ़ में किसान मन के धान आए रहिथे, धान के बाद अभी अब एदे पुस पुन्नी आवत हे, पुस पुन्नी ला तिहार मनाथे, कुछ दिन बाद होय। तो वैसने पंजाब में भी किसान मन लोहड़ी के रूप में वहाँ आग जला करके बढ़िया गिद्धा डांस करथे। तो ये तिहार हर सामाजिक समरसता के तिहार के रूप में मनाया जाथे। मकर संक्रांति म बाजार म घलो रौनक देखे बर मिलत हे। जगह-जगह तिल अउ गुड़ के लड्डू के बाजार सजे नजर आथे। कोरोना संक्रमण काल म घलो तिहार ल लेके लोगन मन म खासा उत्साह देखे ल मिलत हे। मार्केट तो इस बार भी चलेगा, त्यौहार तो कल ही मनाएंगे, 14 तारीख को मकर संक्रांति का, और मार्केट चलने का पूरा उम्मीद है। क्या क्या रखे हैं अभी आप? हमारे यहाँ अभी मकर संक्रांति के लिए तिल के लड्डू है और तिलकुट है, गजक है, शाही गजक जो ग्वालियर से बन के आती है, और तिलकुट जो ये बिहार से बन के आता है गया से, और राजगिरे का लड्डू है, तिल्ली का रेवड़ी है, तिल्ली की पापड़ी है, और भी विभिन्न प्रकार के आइटम है। मकर संक्रांति हर वर्ग के लोगन ला आपस म जोड़े के परब माने जाथे। चाहे आने प्रदेश म मनाए जाए वाले लोहड़ी हो या छत्तीसगढ़ म मनाए जाने वाला मकर संक्रांति। बिलासपुर ले ट्रेनी रिपोर्टर ओम शर्मा के रिपोर्ट। अब बेरा हे छोटकन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।